बेटन ते वफ़ाक़ जे कब्ज़े ख़िलाफ़ सिंध हुकूमत क़ौम परस्तनि जे मौक़िफ़ जी हिमायत करे छॾी। मुर्तज़ा वहाब चयो आहे त ॿेट सिंध जी मिल्कियत आहिनि। वफ़ाक़ सूबनि जी सरहद सां हथ चरांद करे पियो। सिंध हुकूमत ॿेटनि बाबति तहरीक पे क़ौम परस्तनि जे मौक़िफ़ जी मुकमल हिमायत करे थी। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे सिंध हुकूमत जे तर्जुमान मुर्तज़ा वहाब चयो त वफ़ाक़ी वज़ीर अली ज़ैदी लाइल्म आहे ही ॿेट वफ़ाक़ जी मिल्कियत न आहिनि। जेकॾहिं वफ़ाक़ जी मिल्कियत आहिनि त सिंध हुकूमत खे NOC लाइ छो लिखियो वियो। सिंध हुकूमत जे तर्जुमान जो त हिक पासे वफ़ाक़ी हुकूमत चवे थी त ॿेट असांजी मिल्कियत आहिनि, ॿिए पासे चवनि था त सिंध सरकार NOC ॾिनी आहे। मुर्तज़ा वहाब चयो त सूबनि खे NFC तहत हक़ नथा मिलनि, जंहिं सबबि मसइला पैदा थी रहिया आहिनि। वफ़ाक़ी सरकार खे मुल्क जी अवाम जो को बि अहसास न आहे। हुन चयो त बिजली ऐं तेल जे अघनि में वाध जो सिधो असर आम वापे जी शयुनि ते पवंदो आहे। अटो, चांवर, टमाटा ऐं दालियूं महांगियूं थियण सां ग़रीब माण्हुनि खां ॿिनि वेलनि जी मानी खसिजी वई आहे। मुर्तज़ा वहाब चयो त वफ़ाक़ी सरकार जी नाअहली सबबि मार्केट में अटो नायाब थी वियो आहे। पाण खे जमहूरियत सॾींदड़ वज़ीर आज़म खे अवाम जूं तकलीफ़ूं नज़र नथियूं अचनि। हुन चयो त पंजाब हुकूमत हेल ताईं कणक ते 5 अरब रुपया सब्सिडी ॾिनी आहे। सिंध सरकार 1 रुपयो बि सब्सिडी नाहे ॾिनी।